Hello, hello, mic check, hello, check, check, hello, hello, mic check, hello. जय जय श्री राम, जय जय श्री राम। Hello, check, hello. बोल सियापति रामचंद्र की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। बोल भाग्यलक्ष्मी मैया की जय। आवन दीदी हो, आवन भैया हो, मोर सोन के चिरैया माँ भारती के इकलौती राजगोविंद बेटी छत्तीसगढ़ महतारी अउ छत्तीसगढ़ महतारी के डोली में कोरा म बसे आपके पावन धराधाम, ए पिरगी के पावन माटी ला कोटि कोटि नमन, कोटि कोटि प्रणाम करे। ए सत्संग के अमृत मा ज्ञान के मन सुगंध शीतल पुरवैया लेवय। हमर असन अबोध लइका मन ला आशीर्वाद दे के बहाना राम कथा सुने बर सकला जुरियाय। कौशल्या, सुमित्रा, कैकेयी के प्रतिमूर्ति अउ जम्मो महतारी मन अपन जीवन के अनुभव बंटइया, बिगड़े के वाला सदरत्ता देखइया गांव के जम्मो बुजुर्ग सियान, ए गांव के सोनहा माटी में अपन करम के नांगर चला के धन जिया। राम लखन भरत शत्रुघ्न बरोबर किसान जवान युवा मितान, कोनो गोरी कोनो कारी, साक्षात नौ दुर्गा के अवतारी मोर दीदी मन, छोटे छोटे बाल गोपाल मोर भाई बहिनी, पावन प्रतियोगिता मंच के रथवाहक सारथी आदरणीय मंच संचालक गुरुदेव, प्रतियोगिता मंच के ब्रह्मा विष्णु महेश नील क्षीर परम निर्णायक गुरुदेव, अउ जहाँ तक ये राममय वाणी पहुँच पाए हे, आप सबके अंतःकरण में बसे निर्गुण निराकार साक्षी सरकार पार ब्रह्म परमेश्वर श्री रामभद्र सरकार जी के युगल चरण कमल ला सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोड़ ले पानी पावन पुत्र भाव ले। छत्तीसगढ़ी लोक रागनी श्री बाल समाज रामधनी परिवार, गौरी गौरा चौक, ठेठवार रंझा, छछान पहर जिला मोहला-मानपुर चौकी के निराबोध ज्ञानी अड़हले के उनके रहले साष्टांग नमन प्रणाम स्वीकार करहूँ। बोल राजा रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल यस, जो दायक फल। बुद्धिहीन तनु जानिके, राम सुमिरउ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि रामा, हरहु कलेस। भवानी शंकर वंदे। श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति रामा सिद्धस्वान्ता स्मेश्वरा। याभ्यां विना न पश्यन्ति रामा सिद्धस्वान्ता। अब सीताराम गुणग्राम पुण्य अरण्य विहारिणो, अइसन पावन धराधाम, ये किरगी के पावन माटी ल कोटि कोटि नमन प्रणाम करत। जेन ल संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिन का, जेहि सुमिरत सिद्ध होय, गणनायक करिबर वदन, करहु अनुग्रह सोई, बुद्धि राशि सद्गुण सदन। उही गजानन स्वामी के पावन पौरी म अर्जी विनती ज्ञापित करत अर्धरात्रि के बेरा आप सबो के बीच राम कथा के शुभारंभ करन। बोल गजानंद स्वामी की जय। नी रे गा। नी रे गा मा गा। नी रे गा मा पा रे सा। प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, ग म ध नी म ध नी रे सा नी ध प म ध प म ग रे। करे सेवा गणपति महाराज। महिमा अपार हे। महिमा अपार हे। गणपति महाराज। महिमा अपार हे। मस्तक सिंदूर को, मस्तक सिंदूर को, मुसवा के सवारी गणपति गणराज। तोर महिमा अपार हे। गणपति महाराज। तोर महिमा अपार हे। तोर महिमा अपार गणपति महाराज। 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 तोर महिमा अपार हे। बोल बाणेश्वरी मैया की जय। गरी के कुटिया मा तैं आके रख दे पाँव। आबे आबे वो मयारू दाई, आबे मोर गाँव। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना तरसे भवानी। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना तरसे भवानी। तरसे भवानी माँ, दर्शन बर नैना तरसे भवानी माँ, दर्शन बर नैना तरसे भवानी। आजा, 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 आजा। आजा, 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 आजा। मोर जंगल के हो राजा। ओ जंगल के आजा। आजा, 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 आजा। आजा, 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 आजा। बोल बागेश्वरी मैया की जय। मोरे जंगल के हो राजा, मोरे मैया ला लेके आ। कितनी सुंदर मूरत है कि चांद भी शर्मा जाए। अरे कितनी सुंदर मूरत है कि चांद भी शर्मा जाए। अरे रानी बनाहूं अपन कि सबला मजा आ जाए। सुंदरी, तैं मोर पटरानी बनबे का सुंदरी? कइसे सुंदरी? तीनों लोक के रानी बना के रखहूं तोला। कइसे सुंदरी? बता ना, तैं मोर पटरानी बनबे का? ये तोला मार के मैं हा गिराहूं रे, अउ मैं उदिर गया, अउ मैं उदिर गया। एला तो ठीक है सुंदरी, एला तो तैं मार डारबे, लेकिन तैं मोला कइसे मारबे सुंदरी? मोर नाम हे रक्तबीज, रक्तबीज कहिथे मोला। मोर एक बूंद लहू ना सुंदरी, भुइयां में टप ले चुहथे ना, त उहां ले अउ दानव पैदा हो जाथे सुंदरी। बता ना सुंदरी, मोला कइसे मारबे सुंदरी? बता ना सुंदरी। कलयुग मा काली अवतरही, दानव मन के नाश ला करही। कलयुग मा। यह करिया करिया काय सरकार, यह करिया करिया काय, ए करिया करिया काय रे? एला तेहिच जानबे रे, अउ तेहिच बता रे, ए करिया करिया काय तेला? अउ सरकार, मैं बतावत हों सरकार, ए करिया करिया काय तेला? एला देखो सरकार, ए सुंदरी ला, ए सरकार, बघवा के सवारी। हाँ, बघवा के सवारी। अउ तिरछुल धरे बड़ भारी सरकार, बड़ भारी। हाँ रे, तिरछुल धरे बड़ भारी। ए सुंदरी ला देखबे सरकार, ए सुंदरी ला, ए सरकार, बघवा के सवारी अउ तिरछुल धरे बड़ भारी। अउ ए कहाँ ले आगे सरकार? करिया बीमारी। अरे तैं बनेच कहे रे, तैं बनेच कहे रे, तैं बने कहे रे। का, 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 करिया बीमारी, करिया बीमारी। तैं अपन बहिनी कालिका ला बुला के अपन माया दिखाएस ना सुंदरी। तैं अपन बहिनी कालिका ला बुला के अपन माया दिखाएस ना। अब देख रक्तबीज के माया ला, देख रक्तबीज के माया, महादानव प्रकट हो। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे महादानव प्रकट हो। ओ काली हो कंकाली, अलकरहिन दाई, कलर कलर गा। या देवी सर्वभूतेषु दुर्गा रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। महिषासुर के मार। या देवी सर्वभूतेषु काली रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो। बोल दुर्गा मैया की जय। बोल काली मैया की जय। बोल साचे दरबार की जय। ये गोरी गोरी नरिहर चढ़े, ए दाई हो, ए लाली लाली चुनरी। बोल बालेश्वरी मैया की जय। ए गोरी गोरी नरिहर चढ़े, ए दाई हो, लाली लाली चुनरी ओढ़े। गोरी गोरी नरिहर चढ़े, ए दाई हो, लाली लाली चुनरी ओढ़े। तिरगी गाँव मा राम दरबार मा, तिरगी गाँव मा राम दरबार मा, दुर्गा अउ काली। तोरो बेरा आही, हाँ मोरो बेरा आही। तब का होही भैया? कि आया है सो जाएगा राजा रंक फकीर, और एक सिंहासन चल चढ़े तो एक बंधे जंजीर। इहाँ आहन ते मन जायज बर आहन, है नहीं? आधा झन के मन कहा सुतेल चल देतेन कहिके, पेल ढकेल के ओमन बइठे हे। उंकरो मन के मन कहा सुतेल जातेन कि दू तीन झन मन इकर पटिया गे हे, ओमन घर नहीं जा पात हे। सबो झन से निवेदन, जाना सबो झन ल हे, तुंहर स्थिति ल हमन समझत हन, हमर ल कतकन तुमन समझो, एकदम बराबरी में हमन, दूनों कंडीशन बराबर हे, ठीक हे। पेल ढकेल के हमन मंच में चढ़ेन, पेल ढकेल के तुमन ला बइठना हे दादा। त दूनों के सहयोग बनना चाहिए। मानस के हे, श्रोता वक्ता ज्ञान निधि राम कथा गो। श्रोता वक्ता दूनों मिलना चाहिए कि इस राम कथा में, ठीक हे। त दूनों के नेटवर्क बताना चाहिए भैया। निवेदन, एक बार जोरदार ताली और जोरदार जयकारा के साथ सुते हे ते मन जाग जाए और कोचक के उठावे मन ला, ठीक हे। सुते हे ते मन जाग जाए, बढ़िया जोरदार ताली के साथ। ये बहुत बढ़िया रात्रि हे भैया, ये रात भर रामचरित मानस किहिस आधा रात भर। रात काय भैया, त मोह निशा सब सोवन हारा, अउ देखई स्वप्न अनेक प्रकारा। ए मोह रूपी रात्रि, ए किरगी मात्रि झन नहीं, ए कतरो झन सूत गे, ओ सुते सुते सपना देखत, वहाँ लंझिया के रामधुनी चलत या कि, लेकिन तुमन सौंहत देखत, तुमन किस्मत वाले हो, है नी? त सौंहत अपन किस्मत ला बनाना हे। एक बार जोरदार जयकारा ताली के साथ राम कथा यात्रा, बोल रामभद्र सरकार की जय। आही, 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 एक दिन बेरा आही। आही, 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 एक दिन बेरा आही। हाँ, तोरो बेरा आही, अउ मोरो बेरा आही। तोरो बेरा आही, मोरो बेरा आही। तब का होही? ढेरियाना नहीं हे, ठीक हे? एक एक मन ज्यादा ढीला करत तुमन। बने सबो झन ला ताली बजाना हे दादा, सबके बराबर बल लगे। एक बार जयकारा लगाओ, बोल राजा रामचंद्र की। ताली बजाओ तो। तन पिंजरा ले तरना, सुतले उड़ जाही। तन पिंजरा ले तरना, सुतले उड़ जाही। हरि भजन के कारण केवल मनुज शरीर। मास्टर, हाँ जी। अउ तिही न व्यर्थ गवाए, राम भजत रहो रघु। राखे रहिबे कल्ला जतन के, राखे रहिबे कल्ला जतन के, राखे रहिबे कल्ला जतन के, राखे रहिबे। मिल जाही सिया राम तन ला, राखी राजा जतन के, मिल जाही राजा राम तन ला। अइसे भैया शिव महापुराण अउ गर्ग संहिता महापुराण के रचे कथा, जेन ल रामचरित मानस ल आधार मान के आप ल सुनावत हों, कथे सिया राम। कथा ओ समय के जब मानस के प्रथम वक्ता भगवान भोलेनाथ माता गौरी के संग कैलाश ले निकले हवय, शनै शनै भ्रमण करत हिमगिरी गुहा के तीरे तीर चले हे, कथे सिया राम। भगवान भोलेनाथ राम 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 के जाप करत आघू बढ़े बर लगे। माता गौरी से नी गोठियाय, माता गौरी ला रिस लगे बर लगिस। माता गौरी कथे, "यही सुना तो भोला, एक ठन बात कथे तोला, अउ रिस झन करू स्वामी, काबर डर लगथे?" भोला कथे, "सिया राम।" भगवान भोलेनाथ कथे, "ओ गणेश के दाई, ते काबर डर्राथस वो? अउ नारी पुरुष तो हवन, काय बात ला घबराथस वो? का बात हे तोर मन म, बने फोर बता के मोला कहि डार," कथे सियाराम। माता गौरी कथे, "प्रभु, ये दुनिया वाले मन आप ला कालों के काल महाकाल कथे, जेला देखबे ते भोला भोला नाम जपत रथे, जब के देखत हों तब के आप राम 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 जपत हो। इही राम कोन हे तेला मोला बता देतेव, अउ निच्चट अड़िहों वोला बने फोर बता के समझा देतेव," कथे सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, "ओ अड़ही, ते राम ल नी जानों कथस, जेला ए संसार ह ब्रह्म कथे, जेकर शक्ति ले दुनिया चलत हे, जेकर शुभ आशीर्वाद ले संसार संचालित हे। कइसे? बिनु पग चलई सुनई बिनु काना, करि बिनु कर्म करई विधि नाना, आनन रहित सकल रस भोगी, बिनु बानी वक्ता बड़ जोगी, उही मोर राम हे," कथे सियाराम। दाई ददा हो, आधा रात के बइठ तो गे हन राम कथा सुने बर, भले पेल ढकेल के बइठे हन, लेकिन वास्तविक में जेन माता गौरी के सवाल हे, राम कोन हे, ए आज के समय में हिंदू मन बर सबले बड़े प्रश्नवाचक चिन्ह बन गे हे। वास्तविक में राम कोन हे, हमन जानी नी पात हन अपन भगवान ला। अगर राम कोन हे, अगर हमन जानतेन भैया, त हिंदू राष्ट्र कहे जाने वाला ये भारत में कोनो धर्म परिवर्तन नहीं होतिस, लेकिन हमन जानी नी पात हन राम कोन हे। भगवान भोलेनाथ कहिस, गौरी, राम ब्रह्म परमारथ रूपा रामा सिया रामा। रामा अविगत अनादि अनूपा रामा सिया रामा। माता गौरी कथे, प्रभु, आपके राम के शक्ति ले दुनिया चलत हे कथो मोला। कहाँ हे आपके राम, मोला कहीं नजर नहीं आत हे, कथे सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, ओ अड़ही, राम ला देखे बर ए आई फ्लू वाले आँखी काम नहीं करे। राम ला देखना हे त कोन से नयन? किहिस, ज्ञान विराग नयन उर डारी। ज्ञान अउ वैराग्य के चक्षु ए संसार में हृदय में खुलही, सबो जगह राम नजर आही, कथे सियाराम। अउ तोर सवाले गलत हे, ते कहाथस राम कहाँ हे? तोला पूछना चाहिए राम कहाँ नहीं हे, हर जगह राम हे, कण कण में राम हे, सबो जगह राम हे। हरि व्यापक सर्वत्र समाना राम, प्रेम ते प्रगाट होही मैं जान। राम ही केवल प्रेम प्यारा, अउ जान लेहु सो जानहारा। परमात्मा केवल प्रेम के भूखे, कण कण में भगवान हे, कथे सियाराम। दाई ददा हो, जब भी कोनो नारी पुरुष मिलथे, तो हमेशा ओकर बीच काम के चर्चा होथे, लेकिन भगवान भोलेनाथ अउ माता उमा जिकर बीच काम के नहीं, राम के चर्चा होइस। तेकर सेती भगवान भोलेनाथ ला दुनिया में सबले बड़े देवता, माता गौरी ला सबले बड़े देवी किहिस, कथे सियाराम। जीवन म महादेव बड़े हे, अउ देवी म माता पार्वती। जेकर बेटा ला बंदाओ गजेला कथे गणपति। जेकर बेटा ला बंदाओ गजेला कथे गणपति। ए दीवाने मा महादेव बड़े हे राम। ओ दीवाने मा महादेव बड़े, देवी माता पार्वती। जेकर बेटा ला बंदाओ गजेला कथे गणपति। जेकर बेटा ला बंदाओ गजेला कथे गणपति। हे दीवाने मा महादेव बड़े हे राम। हे दीवाने मा महादेव बड़े, देवी मा माता पार्वती। जेकर बेटा ला बंदाओ गजेला कथे गणपति। माता गौरी कथे, मैं धन्य हो गेंव प्रभु, आपके सुमुख से राम कथा सुन के धन्य हो गेंव। प्रणाम करे भोलेनाथ के, कैलाश पर्वत तीर वापस लहुटे हे कथे सियाराम। एती भगवान भोलेनाथ अकेला अकेला भ्रमण करत करत गिस त कहाँ गिस कहिथे? शमशान घाट, मुर्दा घाट, शमशान, जिहाँ सबके शान समान हो जाथे भैया, वो अमीर रहय, गरीब रहय, ऊंचा रहय, नीचा रहय, सबके शान जिहाँ समान, ओला कथे शमशान। देखे ताजा ताजा मुर्दा के राख जलत रहय। अड़बड़ दिन होगे मैं भस्म सिंगार नइ करे हंव। उही जगह धुनी रमा के बइठ के भस्म सिंगार करत हे कथे सियाराम। रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, राम। गौरी के लाला गजानंद रामा। शंकर के लाला गजानंद रामा। मैया राजा। अइसे भगवान भोलेनाथ राख माटी ला अपन तन में चुपरे, उही राख में नानचुन पथरा समझ तब तो हड्डी के टुकड़ा, जे भोलेनाथ के भुजा म गरिस। भोलेनाथ कथे, "वाह रे हड्डी, तैं मोर भुजा ल गड़त हस।" अइसे कहिके भुइयां म फेंक दिस कथे सियाराम। अउ उही फेंके पथरा ले आज एक ठन जीवात्मा के उत्पत्ति होगे कथे सियाराम। अब ये बड़ा सोचे के बात हे भैया, भोलेनाथ के भुजा म पथरा गड़िस, भोलेनाथ फेंक दिस, उहाँ ले जीव उत्पन्न होगे। कइसे? ये दुनिया म दो प्रकार ले संतान के उत्पत्ति होथे भैया, एक तो मैथुनी प्रक्रिया ले, दूसरा मानसिक प्रक्रिया ले। हम सब, आप सब कामी अन त मैथुनी प्रक्रिया ले संतान के उत्पत्ति करथन, लेकिन भोलेनाथ कोन ए कहे, जोगी जटिल काम मन नगन मंगल हे, जेला पूर्ण काम कहे गे हे। किहिस भगवान भोलेनाथ तो पूरा जगत के आत्मा हे, विश्वात्मा हे, जगत आत्मा महेश पुरारी अउ जगत जनक सबके हितकारी। तो जगत आत्मा के तन ले नानचुन जीवात्मा उत्पन्न होना यथासंभव हे कथे सियाराम। राम हो, राम हो, राम। ओ फेंके पथरा ले कहो रामा, दानव उत्पन्न होवय राम। गौरी के लाला गजानंद रामा, शंकर के लाला गजानंद रामा, मैया राजा। अरे कहाँ ले आए हँव मैं? कइसे होइस उत्पत्ति? कोन ए मोर माता पिता? अइसे दानव बालक चिल्लावत हे कथे सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, बेटा, तैं मोर भस्म के अंग ले जनम धरेस। जा रे, आज ले तोर नाम भस्मासुर होही रे, भस्मासुर। भस्मासुर कथे, प्रभु, मोर नाम तो भस्मासुर होही, लेकिन ये दुनिया म काकरो नाम म कहीं नइ रखे भैया, ओकर काम म रखे। बता, मोर काम का होही कथे सियाराम। भोलेनाथ कथे, बेटा, तोर एके ठन काम होही, तैं जाबे मरघट्टी, मरघट्टी म मुर्दा के राख ल सकेल जोर के लाबे, भस्म सिंगार में तैं मोर प्रमुख सेवक बन के सेवा करबे कथे सियाराम। आज्ञा पाए बालक रहे, प्रणाम करे भोलेनाथ के, भस्म ल लाए खातिर चलत हे कथे सियाराम। दाई हो महतारी हो, काल चक्र के भुइयां घूमे बर लगे, धीरे धीरे समय बीते बर लगे, धीरे धीरे रोज रोज वो लइका रहय ते भोलेनाथ के सेवा करय, धीरे धीरे आज वो सज्ञान युवा अवस्था में आवत हे। चल, मोर भोलेनाथ अगोरा करत होही कहिके टुकना में मुर्दा के राख ल जोरे हावय, ओ कैलाश पर्वत के ओर चलत हे कथे सियाराम। ओ का कहत हे? मन मा भोला ला बसा के मुर्दा के राख ला लाके भोला दरस करे। महूँ ला आस लागे राम। बोल बाबा बैजनाथ की जय। तुमन तो अल्लर पर गे हो, राम धुनी देख देख के तइसे लगत हे। नींद लगत हे? नी लगत हे? सुतहू? चाय बनवाहूँ मैं कहिके जबरदस्ती वहा दे, बांगा बांगा, तुमन ला पियही कहिके, अउ तुही मन ढेरियात हो ददा, अइसन में नी बनने वाला हे। चलो एक बार निवेदन बढ़िया जोरदार जयकारा, बोल बाबा महाकाल की। अउ जतिक झन हन भैया कम हन लेकिन काम के हन, ठीक हे। अपन आप ला एकदम स्मार्ट समझना हे। कम हन लेकिन काम के हन। अपन अपन काम ला दिखाना हे अउ जोरदार ताली बजावत दोनों हाथ उठा के भस्मासुर के संग सबो झन ला कैलाश पर्वत जाना हे। जाना हे त नहीं जाना हे? जाना हे त नहीं जाना हे? ए डहन के वाला जाना हे त नहीं जाना हे? अउ सुते हे ते मन ला कोचक के उठाव। अउ चलो, जेकर एक ठन हाथ हे ते मन एक ठन हाथ उठाव, दू ठन हे ते मन दू ठन, अउ मोबाइल चलत तेकर छुछी मुछी। चलो, उठाव ना, ओकरे बर नी आहों मैं। ठीक हे, मस्की मारत ते मन ला उठवा, ए डहन। तुम नी उठाव, नी उठे। चलो, सबो झन ला उठाना हे। ले ना, उठा ना बंटी। ए डहन के मन ला घलो बता, कोनो ढेरियाना नहीं हे। बोल बाबा महाकाल की। अब ताली बजावा, सब ला कहना हे का? मन मा भोला ला बसा। ए रामा रामा। दुर्गा के रास ला। ए रामा रामा। मन मा भोला ला बसा। ए रामा रामा। दुर्गा के रास ला। ए रामा रामा। भोला दरस करे। बोल बाबा महाकाल की। एक नंबर। बोल बाबा महाकाल की। बोल बाबा बैजनाथ की। तहूँ ला आस लागे रा। तहूँ ला आस लागे रा। तहूँ ला आस लागे रा। अइसे भैया रोज की तरह भसम ला सकेले आज कैलाश पर्वत में पहुंचत हे, कथे सियारा। प्रणाम करे, प्रणाम प्रभु। भोलेनाथ कथे बेटा, मोर बर तैं भसम लाए हस। भस्मासुर कथे प्रभु, आपके भस्म श्रृंगार करे खातिर ताजा ताजा मुर्दा के राख ला लाए हों, कथे सियारा। भस्मासुर के भक्ति देखव, स्वयं भोलेनाथ ला आसन में बइठारे, स्वयं अपन हाथ में ओकर तन में विभूति चुपरत हे, भस्म श्रृंगार करत हे, कथे सियारा। भक्ति करे बर लगे, कोन से भक्ति? किहिस प्रथम भगति संतन कर संगा, अउ दूसर रति मम कथा प्रसंगा। भोलेनाथ संत के आज संगति ल पा लिस, कथे सियारा। अउ कोन से भक्ति? त गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान, चौथी भगति मम गुणगन करई कपट तजी के जान। भोलेनाथ ला गुरु समान पूजा करे हे, कथे सियारा। अउ कोन से भगति किहिस? त मंत्रोच्चार करे बर लगे, मंत्र जाप। कइसे ढिल्ला पोल्ला नहीं भैया, मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भक्ति सो वेद प्रकाशा, कथे सियारा। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षे वंदे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणं। यामाश्रितो हि वक्रोऽपि चंद्रं सर्वत्र वर्धते। आशुतोष शशांक शेखर चंद्रमौल चिदंबरा। कोटि कोटि प्रणाम शंभो, कोटि नमन दिगंबरा। अइसे रोज रोज भगवान भोलेनाथ के सेवा करे। अउ काकरो ते सच्चा मन ले सेवा करबे ना, ओकर मेवा एक न एक दिन जरूर मिलथे। आज भोलेनाथ के मन गदगद हो गे। कथे, बेटा भस्मासुर, तैं ननपन ले होगे जवानी तक मोर अतिक सेवा करेस, मैं तोर सेवा भाव ले ते प्रसन्न हों। मांग ले मन चाहा वरदान दे बर तैयार हों, कथे सियाराम। भस्मासुर मन में विचारे काय वरदान मांगना चाहिए। अबड़ सोचिस गा, ते पूरा संसार आजकल शॉर्टकट के पीछे भगत हे, हमू मन शॉर्टकट के पीछे भगत हे। भस्मासुर घलो सोचिस, कोनो शॉर्टकट उपाय निकालना चाहिए, कथे सियाराम। काबर रोज रोज मरघटनी मरघटनी वाला मुर्दा राख लाए बर जाए लागथे, कभू कभू ए गांव मनखे नी मरे रहय, दूसर गांव जाए लागथे। तेकर ले एक काम करथों ना, कोनो सरल उपाय निकाल लेथों, कथे सियाराम। कथे भोलेनाथ, वरदान देहूं कथस ना, त ठीक हे, मोला अइसे वरदान दे, जेकर मुड़ में हाथ रखों जल के। अउ गड़िया दानी भोला भंडारी सोचे न समझे, तथास्तु भस्मासुर जा, तोला ये वरदान ला दे देंव कथे सियाराम। जइसे वरदान ला पाइस, सुनिस न गुनिस, पाँव तक नी परिस भोलेनाथ के। तरमर तरमर कैलाश ले निकल गे कथे सियाराम। दाई हो महतारी हो, जेन भस्मासुर अतिक जान ले श्लोक पढ़िस, मंत्र पढ़िस, पाँव परे ल काबर भुला गे भोलेनाथ के? काबर कि जीवन में शक्ति आइस, अउ शक्ति के साथ आगे अभिमान, घमंड, अउ जेकर जीवन में घमंड आ जाथे ना, ज्ञान अपने दुरिहा हो जाथे। मैं नी केहेंव, मानस किहिस, ज्ञान मान जहाँ एकहु नाही, अउ देखई ब्रह्म समान जग माही। आज अभिमान के प्रवेश होइस, ज्ञान दुरिहा गे कथे सियाराम। ए मति बिगड़ गे राम। भस्मा गे, मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे राम। अरे कोन ला भसम कराओं मैं, कोन ला मोर शक्ति दिखाओं? अइसे जेला पाए तेला भसम करे, धीरे धीरे आगू बढ़त हे कथे सियाराम। दाई हो महतारी हो, जब भी हमर जीवन में शक्ति आथे ना, तो हमन ओकर प्रदर्शन करना चाहथन, देखाना चाहथन, मैं कतना शक्तिशाली हों कहिके। भस्मासुर घलो एला पाए तेला भसम करे। दंडकारण्य के एक ठन प्रभाग, उप प्रभाग, जेला दंडक वन कहे गिस, उही दंडक वन में आज प्रवेश करे हे कथे सियाराम। उही दंडक वन में चंगू मंगू नाम के दू झन मितान राज करत रहय। अपन जंगल के रखवारी करे बर दूनों मितान कइसे चलत हे कथे सियाराम। ओते राम नाम गा ले, बेड़ा पार होही राम। चोला तर जाही। चोला तर जाही। हे राम नाम गा ले, बेड़ा पार होही राम, चोला तर जाही। हे राम नाम गा ले, बेड़ा पार होही राम, चोला तर जाही। कइसे कहंव तोला राम गा ले राम, चोला तर जाही। कइसे कहंव सिया राम गा ले राम, चोला तर जाही। कइसे कहंव सिया राम गा ले भइया, चोला तर जाही। कइसे कहंव सिया राम गा ले राम, चोला तर जाही। हे! चोला तर जाही। हे! ए भाई, भाई, देख तो, देख तो, देख तो, देख। यहाँ हमर जंगल में कोन बड़े दान दानव घूमत हे? मंगू कथे, हमरे लइक हे भाई, हमरे लाइक हे रे। एला, एला, एला हमर नौकर बनाबो रे, हमर घर पानी भरवाबो, पानी। भस्मासुर कथे रे, नइ जानो रे तुमन मोला। मैं भोलेनाथ के मानस पुत्र भस्मासुर। भोलेनाथ मोला अइसे वरदान दे हे, जेकर मुड़ में हाथ रखों जल के राख। मंगू कथे, देख तो, देख तो, देख तो, कइसे लबारी मारत तेला देख। काय कहाथे, काय कहाथे दीदी, सुनत हे? जेकर मुड़ी में हाथ रखों जल के राख। मैं नइ पतियावं दादा। ठाढ़े लबारी मारत हे कथे सियाराम। भस्मासुर कथे रे, तोला मोर शक्ति दिखाए ला लगही रे, दिखाए ला लगही। अइसे कहिके चंगू मंगू के जेन मंत्री रहय, ओकर मुड़ी में जाके हाथ ल रख दिस कथे सियाराम। जइसे हाथ रखे जल के राख हो जाथे। दूनों भाई देखथे, देख तो, देख तो, देख तो भाई रे। ए तो पूरा जल के चिन टपाक डम, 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 कुछु नइ बाचिस रे ददा। ए पूरा भुंजा गे हे ददा, कहीं नहीं हे। भस्मासुर कथे रे, अब पारी तुंहर हे रे, जिंदा नइ छोड़ंव दूनों झन ला। मंगू कथे, भाई जरूर एकर हाथ में कहीं न कहीं जादू हे, जइसे ओकर मुड़ी में रखे चरचर ले भुंजा गे कथे सियाराम। अरे जीव बचाना हे, कहीं उपाय करे लगही, कुछ तो करे लगही भइया। काबर हमर छत्तीसगढ़ी में सियान मन बढ़िया हाना केहे, समय में गधा ल घलो ददा केहे लागथे। चल जीव बचाना हे, पूरा साम्राज्य ल दे देथन, हमन नौकर बन जथन कहिके दंडक बन के राजा बनावत हे कथे सियाराम। चरण में गिरथे त्राहिमाम सरकार, हमन ला जिंदा छोड़ दो सरकार, आज ले तुमन हमर राजा, हमन तुंहर नौकर कथे सियाराम। अब आज दंडक बन के राज सिंहासन में बइठा रथे कथे सियाराम। बस बस रुद्र चंद्रमुखी, आज ले मैं तुंहर राजा हों ना, त ठीक हे रे, तुमन ला मोर बात मानना हे। मैं दिन ला रात कहूँ त रात, अउ दिन ला रात कहूँ त रात, जइसे कहूँ तइसे मोला करे लगही कथे सियाराम। चारों मंगू मन कथे सरकार, आपके हर एक आज्ञा के पालन होही, आप जइसे कहू तइसन हम सब करबो कथे सियाराम। बस बस रुद्र चंद्रमुखी, त ठीक हे रे, ए दंडक वन जेला ऋषि प्रधान वन कहे गे हे ना, इहाँ जम्मो ऋषि मुनि मन ज्ञान वास करथे। यज्ञ तपस्या हवन के माध्यम ले ओ देवता मन ला आहुति प्रदान करथे, ऊर्जा प्रदान करथे। जब तक इहाँ मोर राज हे, कोनो ऋषि आश्रम में यज्ञ हवन नइ होना चाहिए कथे सियाराम। चलो ऋषि आश्रम, एक एक झन ऋषि मुनि मन ला धर धर के भस्म कर दूँ कथे सियाराम। सेना सजा के ऋषि आश्रम चले हे कथे सियाराम। अउ लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे राम। लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे राम। लिखे तुलसी के अमृत वाणी, मोला बड़ निक लागे राम। गंगा जमुना काशी मथुरा, गंगा जमुना काशी मथुरा, गंगा जमुना काशी मथुरा, अउ वृंदावन लागे राम। लिखे तुलसी के अमृत वाणी। अइसे भइया दंडक वन, जेन ला ऋषि प्रधान वन कहे गे हे ना, जिहाँ गौतम जइसे तपस्वी, अहिल्या जइसे तपस्विनी जिहाँ निवास करे हे कथे सियाराम। अउ कतको झन ऋषि मुनि, जेमन यज्ञ करे, हवन करे, यज्ञ करके, तपस्या करके, देवता मन ला आहुति रूपी ऊर्जा प्रदान करे, जेकर सात्विक ऊर्जा ले संसार संचालित होवत हे कथे सियाराम। उही सात्विकता ला भंग करे बर तामस के प्रतीक भस्मासुर सेना सजाए ऋषि आश्रम की ओर चले हे कथे सियाराम। सियाराम, सियाराम, गाले राम, सियाराम। सिया राम, सिया राम, सिया राम। सेना सजाए, ए दे हाथी म चढ़ के कइसे चलन लागे, ए दे हाथी म चढ़ के कइसे चलन लागे। देख तो, देख तो, देख तो मुनि चंडाल मन ला, कइसे यज्ञ करत हे सरकार, कइसे आहुति देवत हे। भस्मासुर कथे रे, धर के लाव रे, एक एक झन डोकरा मन के पक्का चुंदी म हाथ रख के चर चर ले, पकड़ के लाव, कोनो जिंदा नइ छोड़ना हे कथे सियाराम। ए हरि मोरे बिगड़ी बनाई देते राम। ए प्रभु मोरे बिगड़ी बनाई देते राम। बिगड़ी बनाही दसरा। प्रभु मोर बिगड़ी बनाही दसरा। अइसे भैया जम्मो ऋषि मुनि ज्ञानी मन ला धर धर के भस्म करे, पूरा पृथ्वी लोक में हाहाकार मचाए, आधिपत्य स्थापित करे। भस्मासुर कथे, रे चंदू बाबू, अभी तो केवल ये धरती नापे हों रे, आसमान अभी बाकी हे। अरे ला रे मोर हाथी ला रे, चलो स्वर्ग लोक। वो देवता के राजा इंद्र ला भस्म करके इंद्रासन ला अपन बनाना। जइसे भस्मासुर के घोषणा ल सुने भैया, इंद्रासन डगमग डगमग डोले बर लले। लालच में इंद्रासन के देवराज इंद्र रहे तेन उपाय करे गुरु बृहस्पति ले, अउ आज भस्मासुर के मति ला बिगाड़े बर नारद ला मोहरा बना के भेजे हे, कथे सियाराम। तेकर सेती ये देवता बर रामायण किहिस गा, ऊंच निवास नीच करतूती, अउ देख न सकई पराई विभूति। भस्मासुर के विभूति ल बिगाड़े बर नारद ला मोहरा बना के भेजत हे, कथे सियाराम। भजमन नारायण, नारायण, नारायण राम। नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण राम। श्रीमन नारायण, नारायण, नारायण राम। भजमन नारायण, नारायण, नारायण। हरि बोल। श्रीमन नारायण, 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 नारायण। यह तीनों लोक 14 भुवन के राज दरबार घूमे हों ददा, लेकिन तोर राज सिंहासन ला देखथों, मोला एक ठन नानचन कमी नजर आगे, कथे सियाराम। भस्मासुर कथे, "नारद, बता तो भला, मोर राज दरबार में कोन से कमी हे?" नारद कथे, "रहा, रहा, बतात हों, बतात हों, बतात हों।" देश दुनिया के कोनो राजा मन अपन सिंहासन में बइठथे, ओकर बाएं अंग में ओकर पत्नी, ओकर अर्धांगिनी, ओकर महारानी, ओकर पटरानी बइठथे। ते एके झन बइठेस ना, एको कन नी फबत हस, अउ तैं तो त्रिलोक विजेता भस्मासुर। तोर रानी तो तीनों लोक के सबसे सुंदर स्त्री होना चाहिए, कथे सियाराम। भस्मासुर कथे, सही कहाथे नारद। कथे, बताओ नारद, तीनों लोक 14 भुवन में सबले सुंदर नारी कोन हे? मैं ओला अपन नारी बनाहूं, कथे सियाराम। नारद कथे, रहा, रहा, बतात हों। तीनों लोक 14 भुवन में सबले सुंदर हे देवाधिदेव महादेव के पत्नी पार्वती, जेकर सुंदरता बर रामचरित मानस किहिस का, सुंदरता कर सुंदर करई, छवि गृह दीप शिखा जनु बरई। अब भोलेनाथ के बरतिया किहिस कथे माता गौरी कतका सुंदर गा, सुंदरता जग जात भवानी, आगम निगम पुराण बखानी। अतका सुंदर पार्वती, उही तोर पटरानी बने के लायक हे, कथे सियाराम। अब दाई हो, महतारी हो, कम हो, लेकिन काम के हो। अइसे भी तीजा तिहार घलो चलत रहिसे। नारद एक संत हे, अउ संत ह कोनो ल सुंदर बतात हे, त वास्तविक में नारी मन के सुंदरता का हे? ब्यूटी पार्लर में फेशियल कराए में, फेयर एंड लवली लगाए में, पाउडर लगाए में। वास्तविक में नारी मन के सुंदरता का हे? नारद कोनो मिथ्या बात नइ करत हे। नारी मन के सुंदरता कहाँ हे किहिस? त एक ही धर्म, एक व्रत नेमा, अउ काया वचन मन पति पद प्रेमा। पति के चरण में प्रेम ही नारी के सुंदरता हे। त माता पार्वती ल पहिली नंबर काबर किहिस भैया? काबर रामचरित मानस में गोसाई तुलसीदास जी महाराज सिद्ध करे हे का, पति देवता सुती महु मातु प्रथम तौ रे। पहिली नंबर में माता गौरी हे, तेकर सेती पार्वती ल सबले सुंदर बताए हे, कथे सियाराम। बस, बस, वो कथे सही कहाथे नारद, मैं पार्वती ला अपन बनाहूं, लेकिन ते फंस गे नारद। पहिली मैं तोला भसम करहूं, तब तोर भोलेनाथ ला, कथे सियाराम। आज जीव के डर में नारद के पोटा कांपे बर लगे, जीव ला बचाए बर आज तरमर तरमर भागत हे, कथे सियाराम। राम बोलो रामा रामा सिया राम, राम सिया रामा रामा बोलो राम। हे राम सिया रामा रामा, हे अपन जीव के डर में अपन ददा घा ब्रह्मलोक में जा खुसर गे, कथे सियाराम। ये भस्मासुर कथे रे चंडू मंगू, वो चुटैया बांच गे रे, लेकिन वो जटाधारी नहीं बचना चाहिए। चलो रे कैलाश, चलो कैलाश। तरमर तरमर कैलाश पर्वत में प्रवेश करत हे, कथे सियाराम। जैसे देखे माता पार्वती के सुंदरता, अरे सही कहे रिहिस रे नारद ह रे, मृषा न होय देव ऋषि वाणी। कतका सुंदर हे पार्वती, सुंदरता कर सुंदर करई, छवि गिरि दीप सिखा जनु बरई। सुंदरता जग जान भवानी, आगम निगम पुराण बखानी। कथे हे पार्वती, कहाँ बइठे जोगी जटिला काम मन के साथ, चला भस्मासुर के साथ। तीनों लोक 14 भुवन के रानी बनाहूं, कथे सियाराम। माता गौरी कथे, कइसे बात करथस दुष्ट? अरे तैं तो भोलेनाथ के तन ले उपजेस रे, मैं तोर महतारी हंव, महतारी। भस्मासुर कथे, "ओए गौरी, मैं कोनो महतारी नइ जानंव, मैं कोनो नाता गोता नइ जानंव, मैं तोला अपन बनाहूं, अपन।" दाई ददा हो, एक बात बड़ा विचारनीय हे प्रसंग में। अतिक जान ले, भस्मासुर ह देवपुत्र रिहिसे, भोलेनाथ के बेटा, अलवा जलवा नोहे, देवपुत्र रिहिसे। लेकिन अब वास्तविक में राक्षस बनिस निशाचर। काबर? राक्षस के कोनो जात नइ हे भइया। हमन तो अक्सर रावण ला राक्षस कहि देथन, लेकिन रावण कोन हे? उत्तम कुल पुलस्त के नाती, शिव बिरंची पूजे बहु भांति। वो बाम्हन घर के लइका हे, हमन ओला राक्षस हे कथन। त राक्षस कोन हे भइया? जे महतारी बहिनी के इज्जत नइ करय, जे महतारी बहिनी ल चिन्हय जाने नहीं, उही वास्तविक में निशाचर हे, कथे सियाराम। अरे मैं नइ केहेंव भइया, रामचरित मानस कहिस, माँ नहीं मात पिता नहीं देवा, अउ साधुन सन करवावही सेवा, जाके यह आचरण भानी, ते नर जन निशिचर सम प्राणी, कथे सियाराम। वास्तविक में इही निशाचर हे, जे दिन अपन महतारी ऊपर गलत दृष्टि डालिस, कथे सियाराम। भोलेनाथ कथे, पुत्र, तैं कइसे अनुचित बात करथस रे, कइसे अनुचित बात करथस? भस्मासुर कथे, भोलेनाथ, अरे तैं तो कहीं बोलबे झन कर भोलेनाथ, काय कहे रे, काय कहे रे, सुरता कर, सुरता कर, जेकर मुड़ में हाथ रखहूं जल के राख, अब देख, तोरे वरदान ला तोरे में लगाहूं, अउ तोला भसम करके पार्वती ला अपन बनाहूं भोलेनाथ। भोलेनाथ कथे, गौरी, भोरहा म घलो मुड़ी म हाथ रखही न, चरचर ले भुंजा जाबो। काबर? मोर वरदान तो मिथ्या नइ हो सके। जान बचाना हे त कैलाश ला छोड़ के भागे लगही, कथे सियाराम। भस्मासुर कथे, रे चंडू मंगू, अरे पकड़ो रे भोलेनाथ ला रे, जिंदा नहीं बचना चाहिए, जिंदा नहीं बचना चाहिए। भोलेनाथ कथे, वा रे पापी, तैं मोला का मारबे रे? मारने वाला परमात्मा हे रे, बचाने वाला परमात्मा हे। मारने वाला हे भगवान, बचाने वाला हे। बचाने वाला हे भगवान, बचाने वाला हे भगवान। बाल न बांका करी सके, बाल न बांका करी सके, जो जग बैरी। अइसे दौड़े, दौड़े, दौड़े। पार्वती ल अपन बायंग में समाहित करे, स्वयं अपन प्राण के रक्षा करे बर कालों के काल महाकाल अपन मुड़ी ले एक ठन सुक्खा रूख के खोलखा म जा खुसेर दिस, कथे सियाराम। अब दाई ददा हो, बल लगा के जतरी झन बइठेन, एक कन दिमाग लगाना हे सबो झन ला। अतिक झन बइठेन, दू दिन होगे रामायण सुनत हन, रामधुनी सुनत हन, एक कन सोच के देखन ददा, अतिक झन बइठेन ते मन। जेन भोलेनाथ बर काय कहे जाथे, पहिली तो एक बार जयकारा होना चाहिए। बोल बाबा महाकाल की। जेकर शक्ति बर का कहाथे ददा, पंडित प्रदीप मिश्र 3 साल होगे बतात हे, एक लोटा जल अउ सब समस्या के हल। जेला हमन काय कथन, कालों के काल महाकाल। जेकर शक्ति बर रामायण लिख दिस, भावहि मेट सकै त्रिपुरारी। एक किस्मत के लेखा ल घलो भोलेनाथ मेट देथे कथे। एक कन सोचन भला, अपने किस्मत ला कइसे नी बना सकत हे कथे सियाराम। अउ सबले बढ़िया सवाल, जे कालों काल महाकाल तेन मरे काय डर, काबर अपन मुड़ी ल खोलखम खुसरे हे कथे सियाराम। त एकरो जवाब रामचरित मानस दिस ना, करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो तस फल चाखा। अउ सुख अउ दुख ला कोनो पड़ोसी नी दे हमन ला, काहू न कोई सुख दुख कर दाता, निज कृत करम भोगी सब भ्राता। अपन करम के फल ला राष्ट्रपति ल भोगे लगही, प्रधानमंत्री ल भोगे लगही, अउ भोलेनाथ ल घलो भोगे लगही कथे सियाराम। काबर बिना सोचे समझे वरदान दे हे, तेकर फल ला भुगतत हे। आज खोड़खा म अपन मुड़ी ल खुसरे हे कथे सियाराम। अउ जब भी जीवन में संकट आए, त संकट के समय कोन ला सुरता करो भैया? त रामायण किहिस, धीरज धरम मित्र अरु नारी, आपत काल परखिहै चारी। आपत काल में मित्र ल सुरता करना चाहिए। भगवान भोलेनाथ के मित्र कोन हे भैया? स्वामी सखा सेवक सिय। जेकर सेवक घलो राम हे, जेकर स्वामी घलो राम हे, जेकर मित्र घलो राम हे। कथे प्रभु, आज आपे मोर रक्षा कर सकथो परमात्मा, आप ही मोर प्राण बचा सकथो। दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट। त्राहि माम प्रभु, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे न राम। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे मोला। दीन बंधु दीनानाथ सब कहिथे तोला। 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 दीन बंधु दीनानाथ, दीन बंधु दीनानाथ सब कहिथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे मोला। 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 ब्रह्मांड निकाया वेद माया निर्मित लोम रोम प्रति वेद कही। पूरा ब्रह्मांड स्वरूप में परमात्मा दर्शन दे दिस कथे सियाराम। कथे भोलेनाथ, आपके रक्षा मैं अवश्य करिहूँ भोलेनाथ, लेकिन आज के बाद कभू कोनो दानव ला अइसे बिना सोचे समझे वरदान झन देहू कथे सियाराम। भोलेनाथ कथे प्रभु, आप ही मोर रक्षा कर सकथो। जइसे परमात्मा के ब्रह्मांड स्वरूप के दर्शन करे, विराट स्वरूप के दर्शन करे, भोलेनाथ स्तुति करे बर लगे। आओ आधा रात्रि के बेरा, एकर बाद एक ठन अउ तुमन ला देखना हे, हम मन ला भगवान के ब्रह्मांड स्वरूप के दर्शन हो हे। एक बार जोरदार जयकारा के साथ स्तुति करन। बोल सच्चिदानंद भगवान की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। गुरु पितु माता सखा हमारे, गुरु पितु माता सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेवा। आपके अवतार के समय आ गे परमात्मा, आपके अवतार के समय आ गे। प्रभु कथे, भोलेनाथ, मोर अवतार के तो समय आ गे, लेकिन ये समय मोर अवतार के औचित्य बदल गे हे, कथे सियाराम। दाई हो, महतारी हो, हमर पावन भारत के माटी, जिहां ब्रह्म के 24 ठन निरूपण होइस, 24 ठन अवतार होइस, उही 24 अवतार में चौथा नंबर के अवतार धर के प्रभु चले हे, कथे सियाराम। तीन प्रकार ले अवतार ला विभाजित करे गे हे, एक गुण अवतार, लीला अवतार अउ आवेश के अवतार। गुण अवतार, जेन ला हमन ब्रह्मा, विष्णु, महेश कहिथन। लीला अवतार। ए, छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। बाकी मन ला मोह, ए, छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। ब्रह्म के चतुर अवतार जानो मानो सिंगार रस स्वयं शरीर ल धारण कर लिस। अतका सुंदर परमात्मा बन के चले हे, कथे सियाराम। अब चलो एकर बात अउ विचारनी हे दादा, आधा रात के नतिक झन बइठ गेन तेकर सेती। मोर मंडली के उद्देश्य भी हे नारी जागरण, नारी उत्थान। एक बात बड़ा विचारनी हे, भगवान भस्मासुर ला मारे बर काय बने हे? जागत हो, सूत गे हो? काय बने भगवान हा? मोहनी नहीं, टूरी जती बने हे, माई लोगिन, नोनी पीला बन के। बड़ा सोचे के बात हे, पाटुरा मन बइठे हन त भगवान टूरा नी बन जतिस जी, टूरा बन के नी मार देतिस, एक गदा मारतिस ते अपन ददा ल देख डारतिस। अरे जेकर शक्ति बर कहे गे भइया, भृकुटी विलास सृष्टि लय होई, भौंहा ल टेरका कढ़ी कतको कन ब्रह्मांड पड़ जाए, इतना शक्ति हमर भगवान में। तो टूरी जती काबर बनिस होही कथों, काबर बनिस? त वास्तविक में सोच के देखन दाई हो, आजकल के नारी मन ला जगाए बर परमात्मा नारी बनिस। एक कन सोच के देखो, ओ समय ते एके झन भस्मासुर रिहिस होही, जे अपन महतारी स्वरूप पार्वती ऊपर गलत दृष्टि डालिस। लेकिन आज के समय में भइया जगह जगह भस्मासुर हे, जे कोनो महतारी ऊपर, कोनो बहिनी ऊपर, कोनो नारी ऊपर बार बार गलत दृष्टि डालत हे। त अइसन मन से कोन लड़ही? अइसन मन से तुमन ला कोन बचही? अपन रक्षा स्वयं ला करना हे। आज के समय में अगर इहां भस्मासुर नी रतिस, त सोच के देखन, एक महीना पहिली कोलकाता में एक ट्रेनी डॉक्टर के साथ अइसन अनाचार दुराचार नी होतिस। आज के समय में अगर भस्मासुर नी रतिस, त भारत के कोनो दामिनी के साथ अनाचार अत्याचार नी होतिस। आज के समय में भस्मासुर नी रतिस, चंद पइसा अउ दहेज के नाम में कोनो बहू जिंदा जलाए नी जातिस। अउ आज के समय में भस्मासुर नी रतिस, त भारत के बेटी साक्षी 35 टुकड़ा में कटाए नी जातिस, 35 टुकड़ा में कटाए नी जातिस, 35 टुकड़ा में कटाए नी जातिस। त अइसन मन से कोन लड़ही, कोन रक्षा करही? राखी बांधे हो ते भाई मन हमेशा काम आने वाला नहीं हे। आज के नारी सबसे भारी, अपन रक्षा स्वयं कर सकथो। मैं नी केहेंव भइया, रामायण केहे, उद्भव स्थिति संहार कारिणीम क्लेश हारिणीम सर्वश्रेयस्करीम सीता नतोहम रामम लभामि। जे ए दुनिया ल, संसार ल जनम दे सकथे ना, वो नारी अपन स्वाभिमान बर काली बन के संहार घलो कर सकथे। त अपन रक्षा नारी स्वयं कर सकथे। इही बात ल तुमन ल सिखाए बर आज परमात्मा नारी बन के चलिस, कथे सियाराम। जइसे नजर पड़े चंगू मंगू के, कथे, "देख तो, देख तो, देख तो, देख तो सरकार, या दे, या दे, या दे। अच्छा, अच्छा ले होगा, गजब सुघर, कोन नारी आय सरकार, नारी।" भस्मासुर कथे रे, कोन हे रे, कहाँ ले आए हे, अउ का नाम हे? हमर किरकी म आधा रात के काय करत हे? जा पूछ के आ, कथे सियाराम। हिम्मत करके तीर में जाथे, तीर में जा दूनों भाई कथे, "ए, सुनत हस, तोर का नाम हे? एती काय करत हस, हैं? कोन गाँव रहिथस तें ह? का नाम हे? तैं ह कोन गाँव रहिथस वो? अउ हम ह नहीं तो जानन ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो? हम ह नहीं तो जानन ना। सुनत हो? सुन तोरे नाम, सुन तोरे नाम, सुन तोरे नाम बता देना, सुन तोरे नाम बता देना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, हम ह नहीं तो जानन ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, हम ह नहीं तो जानन ना। सुन तोरे नाम बता देना, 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 सुन तोरे नाम बता देना। मोहनी कथे, ये मोला कथस, मोला कथस, मैं ह ना सरग लोक ले आए हों, सरग लोक ले। अउ मोर नाम मोहनी हे, मोहनी। भस्मासुर कथे, गजब सुघर नाम हे रे, बढ़िया नाम हे मोहनी। कथे मोहनी, सुनत हस, तैं मोर पटरानी बन जा, अभी भी मोर बाएं अंग रिक्त हे, मैं तोला तीनों लोक के रानी बना के रखहूं रानी। मोहनी कथे, ना तैं मोला जानस, ना मैं तोला जानंव। टार दई, हम अइसन पटरानी नी बनन कथे सियारा। भस्मासुर कथे, तैं मोला नी जानस? अरे जेकर डर में कालों के काल महाकाल घलो अपन मुड़ी ला खोल मत घुसेड़ दे। मैं तीनों लोक के विजेता भस्मासुर हूँ कथे सियारा। मोहनी कथे, भस्मासुर, मैं तो तोर रानी बने बर बन जाहूँ, लेकिन मैं जनम ले कसम खाए हूँ, मैं जइसे जइसे नाचहूँ, जेन मोला नाच के दिखा दिही, जेन मोला नृत्य कला में पराजित कर दिही, उही बर ला मैं वरण करहूँ कथे सियारा। चंगू मंगू मन कथे, बने सरल हे सरकार, हैं? नाचेच के ताय, मड़वा नाचे सरी नाच देव, ताने हा तोहरे। भस्मासुर कथे, हव रे, मैं हराहूँ एला नृत्य कला मा, मैं हराहूँ। मोहनी कथे, त ठीक हे भस्मासुर, चल, पहिली दाव तोर हे कथे सियारा। भस्मासुर कथे, ठीक हे मोहनी, सुनत हो? ए चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, अउ फूल सही तोरे बदन, तोर सही सुघर नइ हे मोहनी, तैं सुंदरी नंबर। जमत हे, जमत हे सरकार, ले, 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 ले। ए चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। तोर सही सुघर नइ हे मोहनी, तैं सुंदरी नंबर। तोर सही सूरत नइ हे मोहनी, तैं सुंदरी नंबर वन। चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। ओहो। चंदा बरोबर मोहनी तोर चेहरा, फूल सही तोरे बदन। तोर सही सुघर नइ हे मोहनी, तैं सुंदरी नंबर वन। तोर सही सूरत नइ हे मोहनी, तैं सुंदरी नंबर वन। तोर सही सूरत नइ हे मोहनी, तैं सुंदरी नंबर वन। तोर सही सूरत नइ हे मोहनी, तैं सुंदरी नंबर वन। भस्मासुर कथे, अब तो तैं मोर रानी बनबे ना, अब तो तैं मोर संग बिहाव करबे। मोहनी कथे, भस्मासुर, तोर नचई मोला एक ठेसा नी परत हे, एक मन नी आत हे। अरे मैं जइसे जइसे नाचथों तइसे नाच, ताल में ताल मिला। चंगू मंगू मन कथे, कइसे करथो सरकार? कहीं समझ नी आय भाई। आधा रात के बेरा फदीता, नाच नी सकत हो भला। नाचे नी आय का? हमन बतात हन। नाचे के पहिली स्टाइल, नाचा मतलब गिनती, अउ गिनती मतलब नाचा। स्कूल में कइसे लइका मन गिनती गिन गिन के नाचथे, उसने नाचना हे। देखो, एक, दो, एक, दो, एक, दो, अइसने गिनती बस तो गिनना हे सरकार। नाचा मतलब गिनती। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। अब के ताय सरकार, नाचा मतलब गिनती, अउ गिनती मतलब नाचा। चलो गिनती गिनो, चालू हो जाओ कथे सियारा। मोहनी कथे, भस्मासुर, अइसन में नी बने। चल ए दाव मोर हे कथे सियारा। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा, मटके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। भवानी मोर, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। भस्मासुर कथे, अब तो ऊपर रानी बनबे ना, त जइसे नाचे हस तइसे नाचे। मोहनी कथे, अइसन में नी बने भस्मासुर, जइसे मैं नाचत हूँ तइसे नाच, ताल में ताल मिला। जंगो मंगो मन कथे, यार लड़ मार के सरकार, कहीं समझ नहीं आय भाई, कइसे करथो ते, जइसे वो नाचत हे तइसे नाचना हे। अब गिनती गिने ल कहेन त ठाढ़े ठाढ़े गिनथे देना, वइसे नी जमे। गिनती गिनना हे, कनिहा ल मटकाना हे तब नचाथे। कनिहा ल देखो, एक, दो, तीन, चार, गिनती गिनो अउ कनिहा ल मटकाओ सरकार, कनिहा ल देखो। पतली कमरिया मोरी, पतली कमरिया मोरी, तिरछी नजरिया मोरी, तोरे होठ गुलाबी, तोरे नैन नवाबी, तोरे होठ गुलाबी, तोरे नैन नवाबी, मोला कइसे कइसे लागी। बस, बस, रुक दे, अब तो ते मोर रानी बनबे ना, अब तो ते मोर पटरानी बनबे। मोहनी कथे भस्मासुर, अइसन में नी बने, तैं जइसे मैं नाचत हूँ वइसे तैं नाच कथे सियारा। ए आखिरी दाव हे ना, जइसे जइसे मैं नाचहूँ वइसे तोला नाचे लगही। अउ वास्तविक में दाई ददा हो, रामचरित मानस के उत्तरकांड में बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज अंकित करिस का, नारी विवश नर सकल गोसाई, अउ नाचहि नट मरकट की नाई। ए नारी मन के बस में आके, ए जइठे ते नरवा मन सबो झन बेंदरा बरोबर नाचथे कथे सियारा। साक्षात प्रमाण रामायण के, आज जइसे जइसे मोहनी नाचे, तइसे तइसे भस्मासुर नाचत हे कथे सियारा। अब मोर प्रसंग के मूल हे भइया, ए प्रसंग में विचार करेंव मैं, भस्मासुर ला वरदान मिलिस, भस्मासुर बाद में जल गे अपने वरदान में। लेकिन सोच के देखेंव, भस्मासुर ला भोलेनाथ वरदान दे रहिस हे, जेकर मुड़ में हाथ रखबे वो जल के राख हो जाही। लेकिन जरूरी थोड़ी कि नहीं ओकरे वरदान ओकरे ऊपर काम करही, ये तो जरूरी नहीं हे ना। लेकिन भस्मासुर कामे जलिस कथे, त हमर भगवान के स्वभाव में जल गे कथे सियारा। काबर मानस किहिस ना, सुनु सुरेश रघुवीर सुबाहु, अउ निज अपराध रिसै नहीं काहू। ते भगवान से अपराध करबे ना, भगवान नी रिसाय भइया, लेकिन जो अपराध भगत के करई, भक्त के साथ अपराध करही, ओ कामे जल जही किहिस। राम रोष पावक सो जरई, भगवान के रोष के अग्नि में जल जथे कथे सियारा। उही अग्नि में भस्मासुर जल गे। मोहनी कथे भस्मासुर, जइसे जइसे मैं नाचत हूँ वइसे तोला नाचना हे कथे सियारा। जंगो मंगो मन कथे सरकार, ये बड़ा सरल हे, नकले मारना हे भाई, जइसे जइसे वो मटकही वइसे तइसे तहूँ मन मटको कथे सियारा। ए भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। ले, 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 सरकार। ए भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। मोहनी के आघू पाछू, मोहनी के आघू पाछू। मोहनी के आघू पाछू, मोहनी के आघू पाछू। रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। बोल राजा रामचंद्र की जय। बाणेश्वरी मैया की जय। बोल मोहनी अवतार की जय।